ఓం శ్రీ గురుభ్యో నమో నమః హరి ఓం. ఓం గురుర్బ్రహ్మ గురుర్విష్ణు గురుర్దేవో మహేశ్వరః గురు సాక్షాత్ పరబ్రహ్మ తస్మై శ్రీ గురవే నమః. ఓం వందే విశ్వాదికం శాంతం అనాదినదనం శివం సకలం నిష్కలం కంజహిత్తి జ్ఞానక్రియాత్మకం గురూన్ పరాన్ పరాన్నత్వా గురువం సంక్రమోదితాన్. ఓం శ్రీ సదాశివాసత్తగురుభ్యో నమో నమః. జ్ఞానానందమయం దేవం నిర్మలం స్ఫటికాకృతం ఆధారం సర్వవిద్యానాం హయగ్రీవముపాస్మహే. ఓం ఆజమియా. ఓం కేశవాయ స్వః. ఓం నారాయణాయ స్వః. ఓం మాధవాయ స్వః. ఓం గోవిందాయ నమః. ఓం విష్ణవే నమః. ఓం మధుసూదనాయ నమః. ఓం వామనాయ నమః. ఓం శ్రీధరాయ నమః. ఓం శ్రీకేశాయ నమః. ఓం పద్మనాభాయ నమః. ఓం దామోదరాయ నమః. ఓం సంకర్షణాయ నమః. ఓం వాసుదేవాయ నమః. ఓం అనిరుద్ధాయ నమః. ఓం పురుషోత్తమాయ నమః. ఓం మధోక్షరాయ నమః. ఓం నారదవాయ నమః. ఓం అచ్యుతాయ నమః. ఓం జనార్దనాయ నమః. ఓం ఉపేంద్రాయ నమః. ఓం హరే నమః. ఓం శ్రీకృష్ణపరబ్రహ్మణే నమో నమః. హరి ఓం. శివో నామ రూపాభ్యాం యా దేవీ సర్వమంగళాం తయా సమస్వర్ణాత్ త్వం సర్వతో జయమంగళం. లాభస్తేషాం జయస్తేషాం గతస్తేషాం పరాభవః येषामिन्द्रियवर्ष्यामो हृदयस्थो जनार्दनः. आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूय भूय नमाम्यहो. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायण नमोस्तुते. श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः. शचीपुरन्दराभ्यां नमः. अरुन्धदेवशिष्टाभ्यां नमः. श्री सीतारामाभ्यो नमः. सर्वेभ्यो महाजनेभ्यो नमो नमः. अयं मुहूर्तसमुहूर्तस्तु उत्तिष्ठन्तु. बोधविषाजाहयते शामिरोधेन ब्रह्मकर्मसमारभे प्राणिमुञ्चेण्डु. ओं भूः ओं भवः ओं स्वः ओं महः ओं जनः ओं तपः ओं दचं ओं तत्सवितुर्वरेण्यं धियो यो नः प्रचोदयात्. ओं अपोज्झतेरसमृतं ब्रह्मवोर्ध्वस्वरापं ममोपात्तदुर्तक्षतरा श्री परमेश्वरमुद्दिश्य श्री परमेश्वरवीच्छधो शुभे शोभने मुहूर्ते श्री महाविष्णुराज्ञः प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मणः तदीपरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे वर्धमानपादे जिम्बोद्वीपे वर्धवर्षे वर्धखण्डे अस्मिन् वर्तमाने चन्द्रमानेन श्री सुभकृतनाम संवत्सरे दक्षिणकाले हेमन्त ऋतुः मार्गशीर्षमास्यां शुक्लपक्ष्यायां चतुर्दश्यायां स्वामिवासरः कृत्तिका नक्षत्रे शुभयोगे शुभकरणाय वङ्गुण विशेषनिष्ठायां सुवेतो श्रीमान् श्रीमतः गोत्रः नामधेयः. श्रीजमानस्य यजमान्यः गोत्रः नामधेयः. श्रीमान् गोत्रः नामधेयस्य आङ्गीरसपारः स्वतिभार्ध्वाजपर्वणयभार्ध्वाजसगोत्रस्य श्रीगणपति सच्चिदानन्द स्वामीजी नामधेयः. श्री दत्त विजयानंद तीर्थानंद स्वामीजी नामधेयः. श्रीमान श्री कार्यसिद्धि पंचमुख आंजनेय स्वामी क्षेत्र सन्निधौ श्री अनगा समेत दत्तात्रेय स्वामी देवता पंचामृत मलापक अभिषेकं करिष्ये. मम यजमान्यः गोत्रः नामधेयः. श्रीमान् गोत्रः नामधेयः. श्रीजमानस्य यजमान्यः गोत्रः देवताभ्यो नमः. गोत्रमासे చెప్పుకోండి. मम यजमान्यः गोत्रः नामधेयः. धर्मपत्नीपुत्राणां क्षेमस्तरिधरे विजयवायुरारोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थम्. मम यजमान्यः गोदेवतानुग्रहार्थम्. ओं मम संकल्पसंकल्षाराधन कर्षे अम्बवन कलशमाधाय कलशंगंधपुष्पाक्षरभ्यस्य कलहस्य मके विष्णुकंठे नीళ్ళు తీసుకోండి. कलहस्य मके विष्णुकंठे रुद्रसमादराः मूले ब्रह्मा मध्ये मातृणा स्मदाः कुक्षोधाकरा सर्वसप्तद्वीपावसुन्दरः आकलशे एष धावते पवित्रे परिषिच्यते उक्ते ऋग्ञेशोदते आभवे इदं सर्वविश्वा भूतन्यपप्राणव आपमत्माप सम्राडाप विराडाप स्वराडाप सन्दुक्षवो ज्योतिक्षव एजुगुषतिमाप सर्वदेवता आववोर्ध्वस्वर आपवों
कलशोदकेन शुद्धोदकस्नानं समर्पयामि गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन्निरु कलशोदकेन देवमात्मानं प्रोक्ष्य पूजा द्रव्येण सम्प्रोक्ष्य पाञ्चभूतदेवमात्मानं प्रोक्ष्य ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीं समर्पयामि शिरः स्नापयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि क्षीरोदकस्नानं वारिని కూడా స్నానం చేయించండి शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानार्थं क्षीरोदकस्नानं పాలు పోయండి ओम सद्यो जातं प्रवध्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनादि भवे भवस्मां भवद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमो सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यः घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यो सर्वेभ्यो नमस्ते श्रुतरूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानर्विद्यानामेश्वरभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणाधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्ता शिवोम् ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षं तस्मै ओंकाराय नमो नमः महादेवं महात्मानं महावातकनाशनं महापापहरं वन्दे मकाराय नमो नमः शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारणं शिवमेकं परं वन्दे शिकाराय नमो नमः यत्र कुत्र शतं देवं सर्वभयनमीश्वरं यल्लिङ्गं पूज्य नित्यं निकाराय नमो नमः ॐ नमः शिवाय नमः ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमण्यवोतोदिशवे नमः नमस्ते अस्तधन्वने बाहुभ्यां तदे नमः या शिवतमाशं बभूवते तनुः शिवाशरव्याया तवतया नो रुद्रमणया या ते रुद्रशिवा तनोरघोरा पापकाशिनी तया नस्तनुभाषन्तमया गिरिशन्ताभिषाकशीः यामिषं गिरिशन्तहस्ते बिवर्षस्तवे शिवां गिरित्रदां गुरुमाहिकं से पुरुषं जगतो शिवेन वचसा त्वा गिरिशाश्च उधामसि यदा नः सर्वमिज्जगत् अक्ष्मकुं सुमनासतो अद्य वोचति वक्ता प्रथमो देव्यो अभिषको अहीगुस्य सर्वाञ्जम्बहेन् सर्वास्यतु धान्यः असो यस्ताम्रो अरुणवत बभ्रुस मङ्गलः ये चे मागुं रुद्रावितो दिक्षुसतासहस्रो वैशाखं न्येडयेमहि असव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपा अदृशन्नदार्यः उदैनं विश्वभूतानि सदृष्टो मुडियादिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीर्षे आदो ये अस्तु सत्त्वानोऽहं तेभ्यो नमः प्रमं च धनवनस्मभ्यो रात्रियोध्यां यासते हस्ते शव पराता भगवोप अवादत्यधनस्वगं सहस्राक्षशते शते निशीर्ल्याणामकाशवानशमना भव विज्यन्दनकवर्धनौषल्यो बाणवागुं उत अनेशन्नस्य शव आभृशसङ्गतिः याते हेतर्मेष्टमहस्ते बभूवदेदनुः तयास्मान् विश्वतस्मै अक्षमया परिभुजा नमस्ते अस्तवायुधाय नातदाय दृष्णवे उभाभ्यां तते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिदे धन्वनो हेतिरस्मान्नुणत्युश्वतः अतो यशस्तवारे अस्मिन्निदेहितं नमस्तेऽस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्येषाञ्जपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनामतये नमो नमो तस्मिञ्जराय तुषेमदेपतीनामतये नमो नमो बभ्लुषाय विव्याधने नामतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्ठानां पतये नमो नमो भवस्य हेत्ये जगदाम्बतये नमो नमो रुद्राय तदाविने क्षेत्राणाम्बतये नमो नमो सोताय हन्त्याय वनानाम्बतये नमो नमो रोहिताय सपते वृक्षाणां
पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमः नमो नमो भवन्ते वारिवष्कदा औषधीनां पतये नमो नमो उच्छैर्घोषाय आक्रन्दे देवत्तेनां पतये नमो नमो कृष्णवेताय धावति हत्वानामतये नमो नमः नमः सहमानाय निव्याधिन आव्याधिने नामतये नमो नमः ककुबाय निषङ्गिणे स्तेनानामतये नमो नमो निषङ्गणिषदमतस्कराणामतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्तायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमो श्रुकाभिभ्यो चिकागं सद्भ्यो मुष्णदाम्बतये नमो नमो स्नेशने नमो समध्ये नमो तुञ्जरद्भिर्कुन्दानामतये नमो नमो उष्णीशने गिरिशराय कुलुञ्चानामतये नमो नमो इषुमद्भ्यो जन्मविद्भ्यश्च वो नमो नमो आयिश्चद्भ्यो विसृद्भ्यश्च वो नमो नमो सद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नमो आशीनेभ्यश्च वो नमो नमो सपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भ्यो यावद्भ्यश्च वो नमो नमो सभावतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमो नमो आव्याधिनेभ्यो विविध्यन्तीभ्यश्च वो नमो नमो उहणाभ्यस्त्रगंहतिभ्यश्च वो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः महात्याक्षोलगेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः शत्रुभ्यः सङ्गृहीतृभ्यश्च वो नमो नमः सक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमो पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमो इषुवृद्भ्यो धन्वर्भ्यश्च वो नमो नमो मृगेभ्यश्च निभ्यश्च वो नमो नमो स्प्रपतिभ्यश्च वो नमो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिघण्टाय च नमः कवर्धने च युक्तकेशाय सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिविष्ठाय च नमो मेढष्ठवाय चेषमदे च नमो रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीसे च नमो वृद्धाय च संवर्ध्वने च नमो अग्न्याय च प्रथमाय च नमः आशवे च अजराय च नमः शीघ्राय च शीभ्याय च नमो ओर्वर्याय च सुवस्वन्याय च नमः सोतप्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमो पौर्वजाय च बर्जाय च नमो मध्यमाय च बगल्भाय च नमः जगन्याय च बुद्धिन्याय च नमः सोऽभ्याय च वसर्याय च नमः याम्याय च क्षेम्याय च नमः ओर्वर्याय च वक्ल्याय च नमः श्लोक्याय च वस्वन्याय च नमः वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च विश्रवाय च नमः आशुषेणाय च श्रद्धाय च नमः शोराय च बिन्दते च नमो वर्मणे च वरोधने च नमः बिल्वने च कवचने च नमः श्रुताय च सजेनाय च नमो दन्दुभ्याय च हन्याय च नमो दुष्णवे च विमृशाय च नमो दोदाय च बृहदाय च नमः निषङ्गणे च शितमदे च नमस्तीक्ष्णे च युधने च नमः स्वायुधाय सुधन्वने च नमः श्रुत्याय च भक्ष्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमो सूध्याय च रस्याय च नमो नाध्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय च भट्याय च नमो वर्षाय च वर्षाय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः ईद्र्याय च तप्याय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमः वास्तव्याय च वास्तवाय च हर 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 नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शङ्खाय च पशुपतये च नमो उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो हन्त्रे जहनीसे च नमो वृषेभ्यो ऋगेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मेवभवे च नमः शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीत्याय च खूल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय च तरणाय च नमः आतार्याय च लाध्याय च नमः सुष्प्याय च हरित्याय च नमः सवत्याय च सुष्प्याय च फेन्याय च नमः सिगत्याय च प्रवाह्याय च नमः हिरण्याय च प्रवत्याय च नमः किकुंशलायनाय च नमः कबद्धने च युक्तकेशाय च नमः कबद्धने च बलस्ये च नमः हृष्ट्याय च हरेष्टाय च नमः स्तल्प्याय च गेह्याय च
नमः काट्याय च हरिष्ठाय च नमो हृदयाय च निवेश्याय च नमः पाकं सव्याय च रजिस्याय च नमो स्प्याय च हरित्याय च नमो लोप्याय च लोप्याय च नमो वरवर्याय च शून्याय च नमः पर्णाय च पर्णसिद्ध्याय च नमो वगुर्माणाय च विघ्ने च नमो अख्यते च वरख्यते च नमो वक्यरिकेभ्यो देवानागुणदेभ्यो नमो वचन्गेभ्यो नमो वचन्वत्केभ्यो नमः आनिरत्केभ्यो नमामि वत्केभ्यो नमो नमः द्रापे अन्धस्पदे दरिद्रन्यलोहिताः येषां पुरुषाणाम् येषां पशूनामाभिर्मा रोमो येषां किञ्जनाममतु यातेर्दशिवा तनो शिवा विश्वाहवेशजी शिवा रुद्रशिवेशजी दयानोमृदेवसे उमागुं रुद्रादवसे कपद्धनेः क्षेद्वीराय परपरामहे मतिं यदा नश्यंसद्व्यपदे चतुष्पदे विश्वं पृष्ठं ग्रामे स्ननातनं मृणानुरुध्रोतनो महेष्कुति क्षेद्वीराय नमसा विधेमते यस्यं जयोश्चमनुराय पिता ततस्य मातवरुद्रप्रणेतोः मानो महान्तमतमानो अर्भकं मानवक्षन्तमतमानवक्षतं मानो वदेप्यतरं मातमातरं प्रियामानस्तनुवोरुद्रैरिषः मानस्वकेतन येमानः श्रीमानो गोषुमानो स्वे शरीरः वीरान्मान् विष्णुन्द नमसा विधेमते आरात्ते गोघ्नवतपूरुषग्नेशेद्वीराय सुं नमस्नेतस्तु रक्षाजनो अधिदेवद्रुहयाय च श्रीसङ्कृतसंयुवानं मृगन्न भीमवत्नमघ्नं मृडाजिरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्दवन्दनाः वर्णो रुद्रस्य हेतुवर्णतवर्ते सस्य दुर्मदरगायोः अवस्तरमगवद्वस्तुनस्वामेड्वस्त्वगाय तनयाय मृडय मीडिष्टमशवतमशिवो न शमना भव परमे वृक्ष आयुधं निधाय कृतिं वसान आचरप्नाकं दिभ्रदागैः विकृतविलोहितः नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रकं यात यस्मिन् निबन्धिताः सहस्राणि सहस्रदा बाहो स यतयः तासामीशानो भगवः पराजीनमकाकृति सहस्राणि सहस्रो ये रुद्रा अधिभूम्यां तेषाकं सहस्रयोजने वदन्वान् तन्मसि नमो रुद्रेभ्यो नमो धर्मसि अस्मिन् महत्यर्णवे अन्तरिक्षे भवाधि नीलग्रीवाशितिघण्टाः शर्वादाः क्षमाचराः नीलग्रीवाशितिघण्टाः देवको रुद्रापशताः ये वृक्षेशस्मिञ्जरा नीलग्रीवविलोहितः ये भूतानामधिपतयो विशिकाशकवर्धनः ये अन्येषु विद्यन्ते पात्रेषु भवतो जनानो ये पताम्बतिरक्षैलभृता यव्युदः ये तीर्थानि प्रचरन्ति शुकावन्तो निषङ्गिणः य एतावन्तस्य भूयाकुं दिशो रुद्रावतिस्थरे तेषाकुं रुद्रसृजने धन्वान् तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अन्तरिक्षे ये दिविदे समन्नं वातो वर्षमस्वस्तेभ्यो दशप्राची दशदक्षिणा दशप्रतीची दशोदीची दशोद्वस्तेभ्यो नमस्ते नमृन्ते दिशुसंबोधं वेधामि त्र्यम्बकं यजामहे सकन्धिं पुष्टिवर्धन उर्वारुकमिव वन्दनात् नुक्षार्मुक्षमामृतात् यो रुद्रो अघ्नो यो रुद्रोऽप्सु रुद्रो विश्वाभुवनावेशस्मै रुद्राय नमोऽस्तु ओम एते सहस्रमयं भाषा मृत्युमत्याय हन्तवे तान् यज्ञस्य मायां न वेदामहे मृत्यवे स्वाहा प्राणानां गन्धर्वरुद्रामा शान्तकः ते नाम्नेन आप्याय स्वाहा नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि ओं सदाशिवों ओं अघ्ना विष्णु सजोषेमा वर्धन्तु वाङ्गिरः जम्नेर्वाजेभिरागतं वाजस्तमे प्रथवस्तमे बृहदिस्तमे वृदिस्तमे दीतिस्तमे कृतिस्तमे स्वरस्तमे श्लोकस्तमे श्राव्यस्तमे श्रुतिस्तमे ज्योतिस्तमे सुवस्तमे प्राणस्तमे पानस्तमे व्यानस्तमे सुस्तमे चित्तञ्जम आदिदञ्जमे वाक्समे मन्यस्तमे मन्युस्तमे चतुष्टमे श्रोत्रञ्जमे दक्षस्तमे बलञ्जम वोजस्तमे सहस्रम आयुश्चमे जराचम आयुत्माचमे समे सर्मचमे वर्मचमे इङ्घानिचमे स्थानिचमे वरुगुंसचमे शरीरानिचमे ज्येष्ठञ्जम आदिवत्यञ्जमे मन्युश्चमे भामश्चमेऽम्बश्चमेऽम्बश्चमे जेमाचमे महिमाचमे वरिमाचमे वृष्णाचमे प्रथमाचमे वृष्णाचमे द्रागुयाचमे वृद्धञ्जमे वृद्धिश्चमे सत्यञ्जमे श्रद्धाचमे जगश्चमे धनञ्जमे वसश्चमे द्विषश्चमे
क्रीडा च मे मोदश्च मे जातञ्च मे जनिष्यमानञ्च मे शोक्तञ्च मे सुकृतञ्च मे वित्तञ्च मे वेद्यञ्च मे बोधञ्च मे भविष्यञ्च मे सुखञ्च मे सुपथञ्च मे अद्दञ्च मे अद्दिश्च मे क्लुप्तञ्च मे क्लुप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे सञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे न कामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रश्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धत्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविश्च मे ज्ञातञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे सेरञ्च मे लयश्च मे अर्थञ्च मे अमृतञ्च मे नामेक्ष मे ज्येष्ठ मे ओम जीवातश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्तञ्च मे बहिञ्च मे सखञ्च मे शयनञ्च मे शोषाच मे शतनञ्च मे ऊरुक्ष मे श्रोणुता च मे वयश्च मे रसश्च मे घृतञ्च मे मदच मे शक्तिश्च मे सबीतिश्च मे कृष्णश्च मे वृष्टश्च मे जयत्रञ्च मे आद्भुत्यञ्च मे रयश्च मे रायश्च मे पुष्टञ्च मे वृष्टिश्च मे विभुज मे प्रभुज मे बहुज मे भूयश्च मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे अक्षतिश्च मे गूयवाश्च मे अन्नं च मे शुश्च मे मे अंतरिक्षंच म इंद्रश्च मे ज्योश्च म इंद्रश्च मे धश्च म इंद्रश्च मे मोद्धाच म इंद्रश्च मे प्रजापतिश्च म इंद्रश्च मे अगुंसुश्च मे रश्मिश्च मे अधाभ्यश्च मे दिपतिभ्यश्च मे उपागुंसुश्च मे ऐन्द्राग्रश्च मे ऐन्द्रायवश्च मे मैत्रावर्णश्च मे आस्यनश्च मे प्रतिवस्तानश्च मे शुक्रञ्च मे मन्दीश म आघ्रणश्च मे वैश्वादेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मे ऋतुग्राह्याश्च मे दिग्राह्याश्च मे ऐन्द्राग्नश्च मे वैश्वादेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे माहेन्द्रश्च मे आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पात्नीवतश्च मे हारियोजनश्च मे युग्मश्च मे बर्हिश्च मे वेदिश्च मे दिष्णियाश्च मे दिष्णियाश्च मे सुरश्च मे प्रशंसाश्च मे ग्रावाणाश्च मे स्वरवाश्च मे परवाच मे द्रोणकलहश्च मे वायुव्यानच मे ब्रोधवश्च मे आदवनीयश्च मे अग्नि इन्द्रश्च मे हविर्धानञ्च मे अग्निग्रहश्च मे सतश्च मे पुरोडाशाश्च मे वशदाश्च मे वशपश्च मे स्वर्गाकारश्च मे अग्निश्च मे घर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे बाणः च मे व्यानश्च मे च मे व्यानस्य मे दिश्य मे दिश्यञ्च मे आदिशस्य मे शक्वरि रङ्गलयो यज्ञेन कल्पन्ताम् सोमच मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च मे अर्थश्च मे व्रतञ्च मे होरात्र्यो वृष्ट्या बृहदन्तरेश मे यज्ञेन कल्पन्ताम् गर्भास्य मे वत्साच मे त्रैवीच मे दित्यवाच मे दित्योहीच मे पञ्चावीच मे पञ्चावीच मे त्रिवत्सस्य मे त्रिवत्साच मे तुर्यवाच मे तुर्योहीच मे पष्टवाच मे पष्टोहीच मे वृक्षाच मे वृषाच मे शुभश्च मे वेहस्य मे नड्भाञ्च मे धेनस्य मे आयुर्यज्ञानल्बन्ताम् यज्ञानल्बन्ताम् प्राणो यज्ञानल्बन्ताम् यज्ञानल्बन्ताम् चक्षुर्यज्ञानल्बतागम् चक्षुर्यज्ञानल्बतागम् मनो यज्ञानल्बताम् वाक् यज्ञानल्बताम् एकाच मे तस्सस्य मे पञ्चच मे सप्तच मे नवच मे एकादश मे त्रयोदश मे पञ्चदश मे सप्तदश मे नवदश मे एकविंशतिस्य मे त्रयोविंशतिस्य मे पञ्चविंशतिस्य मे नवविंशतिस्य मे एकत्रिंशस्य मे त्रयस्त्रिंशस्य मे अष्टाच मे द्वादश मे षोडश मे षोडशविंशतिस्य मे चतुर्विंशतिस्य मे अष्टाविंशतिस्य मे द्वात्रिंशस्य मे चतुर्विंशतिस्य मे चतुर्विंशतिस्य मे अष्टाचत्वारिंशतिस्य मे वाजश्च प्रजश्च प्रेजश्च कृतस्य सवस्य मोद्धा च विश्यस्यान्त्यायनस्य भुवनस्याधिपतस्य धादेवहोर्मनुर्यज्ञने बृहस्पतिर्धामदाने शकुंषष्ठे देवासोक्तवाच बुद्धिर्मातर्मामायकुंसीः मदमनुष्ये मदवश्यामि देवेभ्यो वाचमुद्यासकं सुषेण्यां मनुष्येभ्यः संवा देवा अवन्तु स्वभाये पितरोनुवदन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः यदक्षरवदभ्रष्टं मात्रा हीनं तत्सर्वं संयतां देवनारायण नमोऽस्तुते विसर्गबिन्दुमात्राणि पदवादाक्षराणि च न्यूनानि क्षमस्व परमेश्वर ॐ अतः
तच्छम्योरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपदे देवी स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः वातं जगादवेशजं शन्नासु द्विपदे शं चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षसहस्रपातु स भूमिं विश्ववृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यो वृतामृत्वशेषानः अदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा अदध्यायागुष्यभूर्यः पादोऽस्य भवात्मनः तदा विश्वं विक्रामतु पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्य अमृतं दिवि त्रिपादोद्भवदेत्पुरुषः पादोऽस्य भवात्मनः तदा विश्वं विक्रामतु शासनानशने अभि तस्मात् विराट जायत विराजादिपूरुषः स जातः पश्चाद्भूमतो परः यत्पुरुषेण विशा देवा यज्ञमतन्वत वसन्तस्यासीदाज्ञो ग्रेष्मयत्नसरद्विः सप्तास्याषण्मृदयः त्रिसप्तमिदः कृताः देवाय यज्ञन्दन्वानाः अवत्नन् पुरुषं वश त्वं यज्ञं वर्षिष प्रोक्षन् पुरुषं जातमग्रदः तेन देवाय जन्ता सात्यारुषेस्ते तस्माद्यज्ञा सर्वतः संवृतं वृषदाज्ञम् अशोकस्ताकुश्चक्रे वायव्यानो आरण्यान् ग्राम्यास्ते तस्माद्यज्ञा सर्वतः तस्माज्जाता जवः सामाजिज्ञरे छन्दागं यज्ञ तस्माज्जाता जाव्यः यत्पुरुषं वदतः कथिता वे कल्प्यन् मकंकमस्य मकौ बाहु कावूरुपादा उच्यते ब्राह्मणस्य मकमासीत् बाहुराजन्यकृतः पुरुषद्वैष्यः पत्यागं शूद्रो जायतः चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायतः मुखान्द्रस्याग्निश्च प्राणाद्वायुर्जायतः नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्ण्योऽध्यो समोत्तदा ॐ वद्यागं लोकागम् अकल्पयन् वेदाहमेतं वृषम् अहन्तो आदित्यवर्णं तमस्तवारे सर्वाणि रूपाणि विचितिरः नामानि कृत्वा अभिवदनास्ते पुरस्ताद्युमदा जहार चक्रप्रविद्वान् वृषस्रः तमेवं विद्वानमृतः भवति नान्यपन्था अयिनाय विद्यते यज्ञेन यज्ञमदेवाः तानि धर्माणि प्रथमान्यहन्ते हनायकं महिमानन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः अद्य सम्भूतपृथिवीरसास्य विश्वकर्मणि समवत्तदादि तस्य त्वष्टा विधद्रवमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषमहन्तम् आदित्यवर्णं नमस्तु परस्तात् तमेवं विद्वानमृतः भवति नान्यपन्था विद्यतेनाय प्रजापतिसगर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तथैरा परजान् ध्वनिं मरीचीनामतमिच्छन्ति वेहसः यो देवेभ्यादपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो ऋचाय ब्राह्मणे ऋचं ब्राह्मं जनेन्दः देवाग्रे स्तुब्रवन् अस्वयं ब्राह्मण विद्यात् तस्य देवासनोसे ह्रीस्य लक्ष्मीस्य पत्न्योः अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनव्यात्मा विष्णुमंशाण अममंशाण सर्वमंशाण ॐ दच्यं यारावृणीमहे गातुमयज्ञाय गातुमयज्ञवदे देवी स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगाति भेषजम् षण्णासपदे शं जतिष्वदिः ॐ शान्ति शान्ति शान्तिः महादेवाय नमः ॐ महादेवताभ्यो नमः शिवाय नमः ॐ शम्भवे नमः शिवदेवताभ्यो नमो नमः श्रीशङ्करादेवता अनुग्रहार्थम् ॐ महादेवाय नमो नमः ॐ शम्भवे नमः शङ्करे नमः ॐ भद्रं कर्णे विष्णुमदेवाः
भद्रमश्येमाक्षविरजत्राः श्रीरङ्गैः सृष्टवागं न सनूभिः विषेम देवहितं निदायुः श्रीशाम्ब सदाशिवदेवताभ्यो नमः ॐ शम्भवे नमः श्रीशङ्कराय नमो नमो नमः ओं त्रिलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं जत्र्यायुधं त्रिजन्मवापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणो त्रिशाकैश्च बिल्वपत्रैश्च अस्य कोमलेषु वै तव पूजां करिष्यामि एकबिल्वं शिवार्पणम् महादेवाय नमो नमः ॐ नमो भवाय सर्वाय रुद्राय वरदाय च पशूनां पतये नित्यमुग्राय च कबर्धने महादेवाय भीमाय त्रयंबकाय विश्वाम्बते ईश्वराय भगवन्नाय नमस्त्वन्तकाय कतने नीलग्रीवाय भीमाय वेदासम्मते नमः कुमारक्षेत्रविघ्नाय कुमारजननाय च विलोहितरुद्धूम्राय धराय कृतनाय च नित्यं नीलसकण्डाय शूलिने दिव्यशालिने ऊरगाय सुनेत्राय हिरण्यवसुरेतसे अचिन्त्याय अम्बिकावर्ते सर्वदेवास्तुताय च वृषध्वजाय चण्डाय जटने ब्रह्मचारिणे तप्यमानाय सलिले ब्रह्मण्या याजिताय च विश्वात्मने विश्वसृजे विश्वमानवृत्त्यस्य तिष्ठते नमोऽस्तु दिव्ये सेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिकाम्यां काम्याय सम्यपाराय सर्वदा भक्तानुकम्पने तुभ्यं दशमे जन्मगतिम् इति श्रीमत्यपुराणे ब्रह्मादिदेव प्रकृते महादेवस्तुतिः ओं महादेवस्तोत्रम् ओं महेश्वराय नमः सदानन्दाय नमः ओं महादेवाय नमो नमः ओं शम्भवे नमः महेश्वराय नमो नमः महालक्ष्मी देवताभ्यो नमः हरि ओम लक्ष्मी देवताभ्यो नमो नमः ओम वंदे मंदारमंदारमंदकंदलम् आमन्दानन्दसन्दोहबन्धुरम् सिन्दूरानम् अङ्गं हरिं बलकभूषणीं तीम् श्रीं तीं मृगाङ्गनेव मकराम्बरणां तमानाम् आङ्गीकृताखिलेल विभूतेरपाङ्गलेल मम माङ्गल्यदासु मम मङ्गलदेवतायः मुग्धा मुहुर्वदने मुरारे प्रेमत्रपाणि हितानि गतगदानि मालदृशोर्मधुकरिवा महात्वलेया सामे श्रीं दिशतसागरसम्भवायः विश्वामरेन्द्रवद्विभ्रमदानदक्षमानन्दहेतुरधिकं मुर्विद्दिशापि ईशान्यशतमेक्षणमीक्षणार्थं इन्दीवरोः दरोसरोहमिन्दीरायः आमेलदाक्षीमतिगम्यमदा मुकुन्दमानन्दकन्दमन्वेषमानङ्गतन्त्राम् आकेकरस्थितकनकनकपक्ष्मे पक्ष्मिनेत्रं भूते भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनायः बाहवान्तरे मदेः श्रितकौस्तुम्भे हरावळी हरनीलमयी विभूतिः कामप्रदा भगवतो अपि कटाक्षमाला कल्याणमहतु मे कमलालयाः कालाम्बुधालीलतोरसकेटभारे धाराधरे स्फुरते त्रिदङ्गनेव मातुः समस्तजगतां नहनीयमूर्ति भद्राणि मे भार्गवानन्दनायः प्राप्तं पथं प्रथमतः खलु यत्प्रभावान् माङ्गल्यवाजिमतमध्यने मन्मथेन माया तत्तेदिः मन्दारमिक्षणार्थं मन्दालसं च मकरलाकन्यकाः दद्यादयनुपवनो द्रवणानम्बदाराः मस्मिन् किञ्चन विहङ्गशिशो विष्णये दुष्कर्मा घर्मोपनीयचराय धोरं नारायणी प्रणयिनी नयिनी नायनम्बुवाः इष्टाविष्टमदयोऽपि आयः दरिद्रायः दृष्टां तिविष्टवधं सुलभं लभन्ते दृष्टे प्रहृष्टिकमलोरुलो धरदीप्तरिष्टं पुष्टिं कृष्टे मम पुष्करवीक्षणाः गीर्देवदति गरुडत्वसन्धरेति शैकाम्बरेति शेखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिते तस्मै नमस्त्रिभुवने त्रिभुवने गुरुणो सरुणे श्रुत्ये नमो स्वभकर्मविशोत्ये रत्ये नमो सरमणे गुरुर्नवाये
శక్తే నమోస్తు పత్రనికేతనాయ పుష్టే నమోస్తు పురుషోత్తమవల్లభాయ నమోస్తు నాళిక నిభాననాయ నమోస్తు జన్మభూమ్యే నమోస్తు సోమాయ మృత శోధనాయ నమోస్తు నారాయణ వల్లభాయ నమోస్తు హేమాంబుజ పీఠికాయ నమోస్తు భూమండల నాయికాయ నమోస్తు దేవాదేవరాయ నమోస్తు ధారంగణ విధలోపాయ నమోస్తు దేవ్య భృగునందనాయ నమోస్తు విష్ణోరసదాయ నమోస్తు లక్ష్మీ కమలనాయ నమోస్తు దామోదర వల్లభాయ నమోస్తు కాంతే కమలేక్షణాయ నమోస్తు భూత్యే భువన ప్రసూత్యే నమోస్తు దేవాదివృచ్చిదాయ నమోస్తు నందదాత్మజ వల్లభాయ సంపత్కారాణి సకలేంద్రియాణాని సమజ్యోధనాని సామ్రాజ్యాని భువనాని సరోర్హక్షి సంద్వందనాని దుతహరణోదితాని మామేవ మాత్రాన్ని శంకలయంతమాన్యై యత్కటాక్ష సమవాసవితి సేవకస్య సకలాద్ సంపదః సంతనోది వచనాంగమే మానః స్వాం మురారహృదయేశ్వరిం భజే సరసి చ నయనే సరోజహస్తే ధవళదాళం మాం శుభగం గంధమాల శోభే భగవతి హరవల్లభే మనోజ్ఞ త్రిభువనభూతిగిరి ప్రసీద మహ్యం దిగ్ధస్తంభే కనకగంభిమకావసృష్టి స్వరవాహిని విమలచార్జల్లదాంగిం ప్రాతస్మరామి జగదాం జననీమశేష లోకాధినాథ గృహణీమృతాబ్ధిపుత్రిం కమలే కమలాక్షవల్లభే త్వం కరుణపూరాం తరంగేరపాంగే అవలోకాయ మామకింజనానం ప్రథమం పాత్రమకృతిం దయాయః బిల్వాటవీ మధ్యలసత్సరోజే సహస్రభద్రే సుఖసన్నివిష్టం అష్టాంబదాంబోరుహరపాణీ పద్మాం సువర్ణవర్ణాం ప్రణమామి లక్ష్మీం కమలాసనవాణిలాటే లిఖితమక్షరపంక్తిమస్య జంతోః పరిమాధ్య మాతరంగణాతే ధనికద్వారా నివాసదఖదోగ్ధిం అంబోరహం జన్మగృహం భవత్యః వక్షస్థలం వత్రగృహం మురారే కారుణ్యదః కల్ప్రియవధ్నమాసే నీలాగృహం మే హృదయారవిందం స్తువంద్యే స్తుతిభిరమాభిరుత్వం తైమయీం త్రిభువనమాతరం రమాం గణాదిక గురుతర వాగ్యవాజన భవంతి తే వివిధా భావిదాశయః యచ్చం కరాశ్చార్నిర్మతం త్రిసంధ్యః పటే నిత్యం సకుబేర సమా భవేత్ శ్రీమత్ పరమహంస పరివాజకాచార్యస్య శ్రీ గోవింద భగవత్ పూజ్యపాద శిష్యస్య శ్రీమత్ శంకర భగవత్ కృతౌ కనకదార స్తోత్రం సంపూర్ణం. శ్రీ మహాలక్ష్మీ నమః. ఓం నమస్తేస్తు మహామాయే శ్రీపీఠే సర్వభూజకే శంఖచక్రగదాహస్తే మహాలక్ష్మీ నమోస్తుతే. నమస్తే గరుడారూఢే కోలాసురభయంకరే సర్వాపహరే దేవి మహాలక్ష్మీ నమోస్తుతే. సర్వజ్ఞే సర్వవరదే సర్వదుష్టభయంకరే సర్వదుఃఖహరే దేవి మహాలక్ష్మీ నమోస్తుతే. ఓం సిద్ధిబుద్ధిప్రదే దేవి భుక్తిముక్తిప్రదాయిని మంత్రమూర్తి సదా దేవి మహాలక్ష్మీ నమోస్తుతే. ఆద్యంతరహితే దేవి ఆదిశక్తి మహేశ్వరి యోగజ్ఞే యోగే యోగ సంభూతే మహాలక్ష్మీ నమోస్తుతే. స్థూల సూక్ష్మ మహారౌద్రే మహాశక్తి మహోదరే మహాపాపహరే దేవి మహాలక్ష్మీ నమోస్తుతే. పద్మాసనే స్థితే దేవి పరబ్రహ్మస్వరూపిణి పరమేశీ జగన్మాత మహాలక్ష్మీ నమోస్తుతే. శ్వేతాంబరే దేవి నానాలంకారభూషితే జగస్థితే జగన్మాత మహాలక్ష్మీ నమోస్తుతే. మహాలక్ష్మీ అష్టకం స్తోత్రం పఠేత్పత్తిమానరః సర్వసిద్ధిమవాప్నోతి రాజ్యం ప్రాప్నోతి సర్వదా. ఏకాలే పడే నిత్యం మహాకాలే మహాపాప వినాశనం మహాదుకాల పడే నిత్యం ధనధాన్య సమన్వితం త్రికాల పడే నిత్యం మహాశత్రునాశనం మహాలక్ష్మి పడే నిత్యం ప్రసన్న వరదా శుభ. శ్రీ మహాలక్ష్మీదేవ్యే నమః. శ్రీ దుర్గాదేవ్యే నమో నమః. శ్రీ మహాలక్ష్మీదేవ్యే నమో నమః. ఓం దుర్గాయే నమో నమః. మహాదేవతాయే నమః. మహిమాసతే నమః. ఈశతే నమః. భుషతే నమః. ప్రాకాంసతే నమః. బుద్ధితే నమః. ఇచ్ఛాసతే నమః. ప్రాప్తితే నమః. సర్వకాంసతే నమః. బ్రాహ్మ్యే నమః. కౌమార్యే నమః. మాహేశ్వరే నమః. వైష్ణవే నమః. వారాహే నమః.
మహేంద్రే నమః చాముండాయ నమః మహాలక్ష్మీ నమః సర్వంశోభణ్యే నమః సర్వద్రావణ్యే నమః సర్వాకృష్ణే నమః సర్వశంకరే నమః సర్వోన్మాదనే నమః సర్వమంకుషాయ నమః సర్వకేశరాయ నమః సర్వబీజే నమః సర్వయోనే నమః సర్వత్రఖండే నమః త్రైలోకమచక్రస్వామినే నమః వెంకటయోగినే నమః కామాకృష్ణే నమః ఉద్యాకృష్ణే నమః అహంకారకృష్ణే నమః శబ్దాకృష్ణే నమః వర్షాకృష్ణే నమః రూపాకృష్ణే నమః రసాకృష్ణే నమః గంధాకృష్ణే నమః చిత్తాకృష్ణే నమః ధైర్యాకృష్ణే నమః స్మృత్యాకృష్ణే నమః నామాకృష్ణే నమః బీజాకృష్ణే నమః ఆత్మాకృష్ణే నమః అమృతాకృష్ణే నమః శరీరాకృష్ణే నమః సర్వాధిపచక్రస్వామినే నమః గుప్తయోగినే నమః అనంకుష్మే నమః అనంగమేఘ్లాయ నమః అనంగమదనాయ నమః అనంగమదనాతురాయ నమః అనంగరేకినే నమః అనంగవేగినే నమః అనంగకుషాయ నమః అనంగమాలినే నమః సర్వంశోపచక్రస్వామినే నమః గుప్తయోగినే నమః సర్వంశోపణ్యే నమః సర్వవిద్రావణ్యే నమః సర్వహర్షణే నమః సర్వహ్లాదనే నమః సర్వసమ్మోహనే నమః సర్వసంబనే నమః సర్వజన్మనే నమః సర్వశంకరే నమః సర్వధాతికే నమః సర్వసంపత్పూర్ణాయ నమః సర్వమంత్రమయాయ నమః సర్వదంతశేంకరే నమః సర్వస్వభాగ్యచక్రస్వామినే నమః సంప్రదాయోగినే నమః సర్వసిద్ధిప్రదాయ నమః సర్వసంపత్తతే నమః సర్వభయంకరే నమః సర్వమంగళకారణే నమః సర్వకామృతే నమః సర్వదిక్విమోచనే నమః సర్వముచ్చప్రశమనే నమః సర్వవిఘ్నవినాశనే నమః సర్వాంగసుందరే నమః సర్వసౌభాగ్యానే నమః సర్వాదశచక్రస్వామినే నమః ప్రోత్రయోగినే నమః ఓం సర్వజ్ఞే నమః సర్వశక్తియే నమః సర్వేశ్వరాయ నమః సర్వేశ్వరదాయనే నమః సర్వజ్ఞానమయాయ నమః సర్వవ్యాధినాశనే నమః సర్వాధారస్వరూపిణే నమః సర్వవహరయే నమః సర్వానందమయాయ నమః సర్వరక్షస్వరూపిణే నమః సర్వేప్సఫలప్రదాయ నమః సర్వరక్షాకృతచక్రస్వామినే నమః నిగర్భయోగినే నమః వశనే నమః కామేశ్వరే నమః మోదనే నమః విమలాయ నమః అరుణే నమః జయనే నమః సర్వేశ్వరే నమః కౌళినే నమః సర్వరఘరచక్రస్వామినే నమః రహస్యయోగినే నమః బాణినే నమః చాపనే నమః పాషణే నమః అంకుశినే నమః మహాకామేశ్వరే నమః మహావజ్రేశ్వరే నమః మహాభగమాలనే నమః సర్వసిద్ధివ్రతచక్రస్వామినే నమః అదరహాస్యయోగినే నమః ఓం శ్రీ శ్రీ మహాభట్టారికాయ నమో నమః సర్వానందచక్రమయ స్వామినే నమః పరపరహస్యయోగినే నమో నమః త్రిపురే నమః త్రిపురేశే నమః త్రిపురసుందరే నమః త్రిపురవాసనే నమః త్రిపురాశ్రయే నమః త్రిపురమాలనే నమః త్రిపురాసిద్ధే నమః త్రిపురాంబాయ నమః మహాత్రిపురసుందరే నమః మహామహేశ్వరే నమః మహామహారాజ్ఞే నమః మహామహాశక్త్యే నమః మహామహాగుప్తే నమః మహామహాజ్ఞప్తే నమః మహామహానందే నమః మహామహాస్కందే నమః మహామహాశయ నమః మహామహాశ్రీచక్రనగర సామ్రాజ్ఞే నమః నమస్తే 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 నమో నమః శ్రీదేవీ దేవతాభ్యో నమః శ్రీ దత్తాత్రేయ స్వామి సమేత శ్రీ అనగాదేవతాభ్యో నమః యథాశక్తిదేవత పంచామృతమలాపకాభిషేకానంతరే చందన కస్తూరి కుంకుమాదభిషేకానంతరే శుద్ధోదక జలాభిషేకం కరిష్యే. ఓం జయ జయ హే జగదంబే భక్తవత్సలే. అయిపోయిందండి. భక్తవత్సలే భవాం దేవతాభ్యో నమః. ఓం జాతవేదసే సునవామ సోమమరాదీయదో నిదహాతివేదః సనః పరషతి దుర్గారి విశ్వాసామేవ సింధం దురితాదిగ్నిః తామగ్నివర్ణాం తపసాం జ్వలంతిం వైరోచనీం కర్మఫలేదుష్టాం దుర్గాం దేవీం శరణమహం ప్రపద్యే సుదరసిదరసే నమః. అగ్నే త్వం భార్యానువ్యో అస్మాన్ స్వస్తి విర్తి దుర్గాన్ విశ్వా ఊస్య పృథ్వీ బహుళాన్ వృష్ణి భవాతోకాయతనయాయ సంయోః విశ్వానినో దుర్గః జాతవేద సింధుం నావాదురుదాదివర్యైః. అగ్నే అత్రివన్మనసా గుణానాస్మాకం బోధ్య ఉదాతనూనాం ప్రతనాచితకం దహమానమగ్రమగ్నికం హవేమ పరమాసనస్తాతు. సనః పర్షదుర్గాని విశ్వాక్షామేవ సింధుం దురితాదిగ్నిః
प्रत्योषकमेभ्यो अद्वरेसना सह दानव्य स्वस्य स्वाञ्जाग्रेदनं विप्रेस्मास्मभ्यञ्ज सौभगमाय स्वाहा गोभिर्जिष्टं मयिजो निहितं दवेन्द्र विष्णु रञ्जरेमा नाकस्य विष्टमव संसानां वैष्णवीं लोकहेमादयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमार धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयातु। श्री दत्तात्रेय वेदो ममावह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनभगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देहं गामश्वं वृषानः अश्वपूर्वां रथमध्यां नस्तिनाथ प्रबोधनीं श्रियं देवीमपह्वये श्रीर्मा देवी च सदाम् कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारमात्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रीं चन्द्रां प्रभासां यशसां ज्वलन्तीं श्रीं लोके देवतुष्टामधारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां तावृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिश्चतुर्षोऽधिबिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तो मायान्तरायस्य बाह्या लक्ष्मीः उपैतमां देवसखकीर्तिस्य मनना सह प्रादुर्भूतोऽसि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमद्धं दधातु मे क्षत्यपासामलां ज्येष्ठां भवपाशविमुक्ताय दत्तात्रेय नमोऽस्तुते दत्तात्रेय देवसखकीर्तिस्य मनसा प्रादुर्भूतोऽसि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमद्धं दधातु मे क्षुत्यपासामलां ज्येष्ठां लक्ष्मीर्नाशमहम् श्री महादेवी नमः। श्री अनगा समेत दत्तात्रेय स्वामी देवताभ्यो नमो नमः। पंचामृतमलापकाभिषेकानन्तरं शुद्धोदक स्नानं समर्पयामि। स्नानार्थं ज्येष्ठाय नमः वस्त्रं समर्पयामि। कालज्ञाय नमः यज्ञवेदं समर्पयामि। कलयकर्णाय नमः अलङ्करणं समर्पयामि। अलङ्करणार्थं बुट्टुपेट्टु अलङ्करणं समर्पयामि। आयने देवरायन निर्वाहं दुष्मने हरदास्य मण्डरीगाणि अलङ्करणार्थम् अक्षरं समर्पयामि। ओं भवाय नमः, ओं सर्वाय नमः, ओं ईशानाय नमः।
भवाय नमः ओं सर्वाय नमः ईशानाय नमः उग्राय नमः भीमाय नमः रुद्राय नमः महदय नमः मेरनयाय नमः महामंद्राय नमः महेन्द्राय नमः महाद्रुपणे नमः विष्णवे नमः नारायणाय नमः नटराजाय नमः महादेवे नमः श्री दत्तात्रेयाय नमः ओं सत्यरूपाय नमः ओं युरोवशाय नमः ओं महादेवाय नमः सत्यस्वरूपिणे नमः दत्ताय नमः वत्न्याय नमः वञ्जिने नमः महादेवे नमः ओं मत्तविष्णुपदाय नमः ओं दत्तात्रेय स्वामिने नमः लक्ष्मी देवताभ्यो नमः ओं आञ्जनेय नमः ओं कृष्णाय नमः ओं दुर्गादेव्यै नमः ओं विष्णवे महादेवे नमः जिष्णवे नमः वृषधराय नमः देवताय नमः शुक्रवाय नमः दामोदराय नमो नमः षोडशं पूजां समर्पयामि धूपं दीपं अग्रतलु अन्ते मूर्तित्रयस्वरूपाय दत्तात्रेय नमोऽस्तु ते दत्तात्रेय नमोऽस्तु ते भोगाललाय गोरेभ्यः गौरवर्धरेभ्यः सर्वेभ्यो सर्वेभ्यो नमस्ते श्रुतरूपेभ्यः धूमाग्राभ्यं धूपं दर्शयामि धूपं दीपं दर्शयामि साम्राजं च विराजं च वशीराजनो गृहे लक्ष्मीराजमुखेतया मादकं सृजामसि मङ्गलानि भवन्तु हर हर महादेव हर राजनो गृहे लक्ष्मीराष्ट्रसंकेतयामासकं ददामसि तन्ताश्रीरस्वमस्तन्मङ्गलानि भवन्तु भ्रवन्तु ओम राजाधिराज